बा हो? अरे भाई जानत ना हुआ का? अरे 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 तो दिखा दिया तो मार देले से राजू, कपड़ा फूट जाइए। अरे का भैल यार, का अरे बात भाई है? उन्हें के लगे मजा बहुत बुरा हाल है, जानत ना हुआ का? का भैल हो? का सुना? सुनावा। अरे लड़का लेके लड़की के फरार भइल बा। अरे बाप रे। अरे लड़का लेके लड़की के फरार भइल बा, ओकरे घरवा से लाठी लाठी मार भइल बा। अरे मार भइल बा हो भैया, मार भइल बा हो बाबू, मार भइल बा, ओकरे घरवा से लाठी लाठी मार भइल बा। और सुना भैया, सुनावा सुनावा भाई। घर परिवारवा के नकिया कटैलस। अरे मरले एकदम धो डाले करी। अरे कहाँ लेके भागल हो, कुछ पता बा? जाने कौन मजा उ त भगला में पैलस। वो बहुत घुमक्कड़ रहा है भाई। ओकर गाँव वाला पहलवा से कहा है कि अपने तनी बिटियावा के रोक लगाओ, लेकिन ओकर माई बहुत समझन ना मत रहा। अरे का समझियन भैया, उड़न खटोला रही हो। घर परिवारवा के नकिया कटैलस, जाने कौन मजा उ त भगला में पैलस। सुना? सुनावा। अरे थानावा में देखा FIR भइल बा, फूलपुर थाना में। अरे थानावा में देखा FIR भइल बा, ओकरे घरवा से लाठी लाठी मार भइल बा। अरे मार भइल बा हो भैया, मार भइल बा हो बाबू, मार भइल बा, ओकरे घरवा से लाठी लाठी मार भइल बा। और सुना भैया, सुनावा सुनावा भाई। पैसा लेके घरवा से घूमे रोज बजरिया। अरे और जौनपुर जिला के गुड्डू लहरी भैया जाने ला। हाँ हाँ और आजमगढ़ जिला के चंदी चालबाज और मुन्ना मतलबी जानबे करे। अरे वो तो पूर्वांचल के हैं, उनके तो अच्छी तरीके से। हाँ तो सुना, सुनावा। गुड्डू लहरी चंद्रजीत से लड़ाई नजरिया। पैसा लेके घरवा से घूमे रोज बाजारिया, गुड्डू लहरी चंद्रजीत से लड़ाई नजरिया। और सुना? सुनावा। अरे राजू कहे गौवा बेकार भइल बा। अरे राजू कहे गौ